पालागी हो महाराज। पाँव परत महाराज। पालागी हो महाराज। पाँव परत महाराज। पाँव परत महाराज, पालागी हो। सुनो ना महाराज, महाराज, सुनो ना महाराज, ए महाराज, सुनो ना। काबर महाराज? ते चुप रह रे बेवकूफ। काबर त? अरे, केते आदमी केते जगह में बैठे हे? हाँ। केते आदमी कइसे करत हे? हाँ। कम से कम देख तो लेतेस रे मोर बाप। त आप मन हा ओ जगह बैठ के पुस्तक नहीं पढ़त रहे हो? हाँ? नहीं बेटा। हाँ। हाँ। अउ मैं हा वहाँ, महाराज हा बने उखरू बइठे हे, अउ बने पुस्तक ला पढ़त हे, अउ बने ठाँय ठाँय शंख ला फूँकत हे कहत हे। त आप मन ओ जगह कइसे करत रहे हो महाराज? ची, ची। हाँ। अउ मैं हा वहाँ शंख बजात हे कहत हों। शंख नो हे बेटा। हाँ। शंख नो हे दादा। त काय महाराज? वो प्राकृतिक के देन हे। हाँ। त आप मन अतिक इमरजेंसी में रहे हो? काला बताओं बेटा। हाँ। हफ्ता 15 दिन हो गए रे। हाँ। झार अवई जवई, अवई जवई चलत रहिस बेटा। अइसे का? मैं मर गेंव रे, लस खा गेंव बेटा, मोर बर कहीं उपाय नहीं हे। महाराज, ओए। त आप मन ह जब अतिक जम से मरत रहे हो, हाँ। त हगीज वगीज नहीं पहिनते हो? काला बताओं बेटा, हाँ? हगीज बनइया कंपनी वाले मन कर थक गेंव। हाँ, दादा हो, नान नान लइका मन बर हगीज बनाथों, एक आध ठोक मोरो साइज के हगीज बने हे का कहिके। हाँ, हाँ। ए बुड्ढे, गेट आउट कहि दिस मोला। अइसे का? हाँ। ते चिंता मत कर। हाँ? मिल जाही। का मिलही बेटा? उही हा। अइसे? अभी पप्पू के टिकान में ही। महाराज, ओए। मैं हा आप मन कर एक ठन काम लेके आए रहे हूँ। मोर कर? हाँ महाराज। काम लेके? हाँ, हाँ। का काम बेटा? हमन अभी नवा नवा बना हन महाराज। बाई रे। ओसन नो हे ना महाराज। का? हमन अभी नवा नवा घर बना हन महाराज। हाँ। हाँ। त ओकरे सत्यनारायण के डंटा करवाना हे। अइसन नहीं होय बेटा। हैं? सत्यनारायण के डंटा नहीं होय दादा। हाँ। सत्यनारायण के कथा होथे बेटा। हाँ, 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 ओसने महाराज। अइसे? हाँ, ओसने करवाना हे। फिकर मत कर बेटा। हाँ। कहत लगे फुकर्रा महाराज। हाँ, हाँ। जिकर घर जाथों तिकर घर पइसा कौड़ी अन धन से भरपूर रे। अइसे का? निंगते भार। हाँ, हाँ। त हमरो घर चलो महाराज। अइसे? हाँ। त धरो। काला? पंडित महाराज के लोटा ला। त वो तुंहर लोटा हे महाराज। त बेटा मैं तुंहर घर पूजा पाठ करे बर जाहूँ ना। हाँ, हाँ। अलकरहा कइसे लोटा ल धर के गली गली घूमहूँ रे। त निकले जान कइसे निकले हो? तोप के निकले हूँ बेटा। अइसे का? त धरेच ला लगही महाराज। धर न बेटा, धर न जी। हाँ, कइसे करबे? धरेच ला लगही महाराज। हाँ बेटा, तुंहर घर जात हों, चल। चल, ठीक हे महाराज। धर बेटा, धर। जल्दी जाबो महाराज। हाँ, हाँ। हेलो। धर बेटा, धर। अरे कहीं नहीं होय रे। अरे धर बेटा। अरे मैं तो हवों रे। धर बेटा। छुआ गे का बेटा? नहीं महाराज। छुआ गिस होही त प्रसाद समझ लेबे रे। दइहान में बांट देबे महाराज। एती ना रे चंडाल, चल जल्दी जाबोन बेटा। ओहो, अतिक बड़ घर बेटा। हाँ महाराज। ए तुंहर घर ए रे? हाँ महाराज। एल तुमन बनाए हो बेटा? नहीं, एला मिस्त्री मन बनाए हे। त ददा, पैसा कौड़ी तुंहर लगे होही ना? हाँ महाराज। बेटा, हाँ। तुंहर घर चकाचक बगा बग बरत हे रे। ए लाइट लगे को? हाँ हो। ए जतिक लाइट जलत हे, हाँ। इहाँ जात ले, हाँ। उहाँ जात ले, हाँ। ए जतना लाइट दिखत हे, हाँ। एला हमन नी लगा हन। त? एला समिति वाले मन लगा हे। बढ़िया करिस बेटा, बढ़िया करिस। ए साले एकलौता ए दे बरत नहीं हे, ते हरे हमर। उही दे कभू कभू बुग ले करथे। उही हरे हमर। बढ़िया करे हे बेटा, हाँ। गांव वाले मन तुंहर मन के सहयोग करे हे रे। हाँ महाराज। अच्छा बेटा, हाँ। ते मोला एक बात बता, तुंहर घर में कोन कोन हे? मैं? हाँ। अउ हमर घर बेरे भैया हे। बेरे नहीं कहे, बड़े भैया कथे बेटा। हाँ, हाँ, उही हावे महाराज। अइसे? हाँ। तोर बड़े भैया तक बला। हाँ। भैया, ए भैया, you are coming. हाँ। महाराज आइन, हाँ। सट सट पाँव परिन, अरे, हाँ। अउ खसर खसर आशीर्वाद लेइन। हाँ। खुशी रह बेटा, खुशी रह रे। कैसे महाराज? ओए बेटा। आप मन के पाँव कैसे पीला पीला दिखत हे महाराज? काला बताओं बेटा, डुंडेरा गांव में मैं 5 साल बाद आ हूँ। हाँ। 5 साल बाद। अरे। इहाँ के दाई, बहिनी, लइका, सियान, सबके सब रे। हाँ, हाँ। पक्की रोड में गिस बेटा। हाँ। अउ पियर गुलाल ला धरा हे एक बोरा। अरे। अउ आड़ी आड़ा रुतो दिस, पंडित महाराज अब्बड़ दिन में आथे दई। हाँ, हाँ। खुंद के ही कहि के। हाँ, हाँ। खुंद के आहों ते पाय के पियर पियर दिखत बेटा। हाँ। अब पाछू डहर झूमत हे महाराज। ओ घुनघुटी हे रे। काला काला देखथस रे चंडाल। मैं तुंहर घर पूजा पाठ करे बर आहों बेटा। हाँ महाराज। कहीं नहीं हे बेटा, तुंहर घर पूजा पाठ करे बर आहों। हाँ। का का लगही तेल बतात हों। हाँ महाराज। सुन ले। हाँ। भुलाबे मत। हाँ, हाँ। नरियर लाबे। हाँ। अगरबत्ती। हाँ। गुंगुर धूप। हाँ। कपूर। हाँ। अउ हाँ, हाँ, हाँ। अउ एहल मत भुलाबे भाई। काला? गुड़ी गणेश। चुप! गुड़ी गणेश नहीं बेटा, गोबर कहात रहे हों रे। हाँ। गौरी गणेश बनाए लगही बेटा। हाँ, हाँ, हाँ। अउ पोनी तक लाबे। हाँ। पिवराक लाबे। हाँ, हाँ, अउ हाँ। सुग्घर अकले फूल। हाँ। फूल लाबे। हाँ, हाँ। जइसन फूल मिलही तइसन हाँ। फूल लाबे, हाँ। दूबी लाबे, हाँ। अउ हो सके ना। हाँ, हाँ, अउ एहल मत भुलाबे। काला? ओ ममा पान के पतरी। ते चुप ना। फिर आना जी। आमा पान के पतरी रे। हाँ, हाँ, हाँ। अगर नहीं मिलही त केरा पान के पतरी लाबे बेटा। हाँ, हाँ। जा जल्दी ला। हाँ महाराज, हाँ। एती ना रे चंडाल। कस रे बेटा। हाँ। तुंहर घर में तुमन दोनों च कोई हो? हाँ। तुंहर दाई ददा कहाँ हे? अरे पंडित महाराज कहात लगे बेटा। हाँ। जेकर घर में जाथों ओकर घर सुख शांति मिलथे रे। हाँ महाराज। तोर दाई ददा ल बला ले बेटा। मोर कम से कम पाँव ला धोक पी लिही रे। बला बेटा बला। बला। मैं तोल कहीं नहीं केहों ददा। चुप, चुप, चुप। मैं का करी के का करी डारे रहितेंव मम्मी। चुप बेटा, चुप रे। चुप, चुप, चुप। मैं का जानों तोल रो परही कहिके। चुप। तोला बने बने जानत रहेंव मम्मी। चुप, चुप बेटा, चुप। हमको छोड़ के कैसे गोइंग टू हो गए पापा? चुप, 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 चुप बेटा, चुप। दादा गए। Your daddy, my father. मोर तान परत बेटा। कैसे गोइंग टू हो गए पापा? चुप, चुप, चुप। मोरो हंसी आगे बेटा, चुप रे। This my very wish. कैसे going to kiss my face होई? मम्मी। चुप, चुप बेटा, चुप रे। तुमन बोकरा ले रहे हो ते हा काली जमन गे पापा। बोकरा कहाँ जमन ही चंडाल? घोर अपमान! घर में बला के पंडित महाराज के घोर अपमान! मैं तो श्राप दे दूं। मैं नहीं पियों। रिफिल दे देबे। मैं वैसन वाले नहीं कहत हों, ऐसन वाले श्राप दे दूं कहत हों। अरे, तुंहर घर में बलाएस अउ मोरे ये हाथ कपड़ा ल गंदा करके रख देस रे चंडाल। ओ काहे ना महाराज? काहे? टूरी जात मन रोथे। रोथे। तान आखिरी में इसने सिरकथे। महूं सिरक परेंव महाराज। बहुत बड़े अपमान होहे बेटा, मोर बर अब नवा वाले लगही। हाँ, देबो महाराज। कब देबे? पूजा के समाप्ति में। कामे लाबे? ट्रेन में। हैं? ट्रेन। में। कतिक बड़ रे? टरेन अतिक बड़। कइसे पहिनहूँ बेटा? ओला पंडितिन सन गुरमेटहू। हे दादा, तोर भाई ल बला, अउ अतिक बेर होगे रे चंडाल, मोर बर आसन नी लगा सकेस। अच्छा। पंडित महाराज ला खड़े खड़े रख देस। अरे, आसन केहेव का महाराज? त अउ का केहेंव? हाँ, लगात हों महाराज। लगा बेटा। आसन, आसन। बिराजो। बिराजो? हाँ। ए बिराजो कहाँ हे? ओ मड़ई म घूमिस हे, थक गे, सूत गे, एमे बिराजो। त ए मोर कपड़ा हे दादा। त एमे तुही मन बइठू महाराज। त मोर बर तो नवा वाले लगही केहेंव ना। हाँ, देबो ना महाराज। अइसे? त? त एम काम निपटाए बर लगही। निपटाओ महाराज। बेटा, हाँ। तोर भैया ल बला। हाँ, भैया, आओ। मुहूर्त ह खतम होथे। मूरख नहीं रे, मुहूर्त ह खतम होथे। हाँ, हाँ, ओसने महाराज। ए पारा बेटा, ए पारा। हाँ, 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 महाराज। बइठ। महूँ बेसों? बेसो नहीं रे, बइठ रे। अच्छा, बइठों। बइठ, बइठ। हाँ महाराज, बइठत हों। हाँ, हाँ, बइठत हों। ले थोड़ा जल्दी करहू थोड़ा ना। हाँ। अब मर गेंव दाई। आहा। ए काकर सना हे हरे? साले मुड़ी काला फोड़ डरही। मोला डग्गा समझ ले। साले ले दे के एक ठन मुड़ी हावे। कहीं नहीं होय बेटा, मैं हवों, कहीं नहीं होय, फिकर मत कर। अच्छा, बने बइठ। रोज के इसने ठोकही ते साले चंदवा हो जाऊं मैं। ये हाँ। बने नी निहिरातिस रे अइसे। हाँ। ते बड़े हस बेटा? हैं? ते बड़े हस? नहीं, नहीं। महाराज। हैं? मैं बड़े हरों। ते बड़े हस? हाँ, महाराज। ते हरे? हैं? ते हा? मैं हा? हाँ? मैं हा सोते। सोते नहीं कहा चंडाल, छोटे कथे। हाँ, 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 ओसने महाराज। अच्छा, तोर का नाम हे बेटा? मोर नाम के हे महाराज? हाँ। मोर नाम तो अंजोरी महाराज। अंजोरी। हाँ। बढ़िया नाम रखे तोर दाई ददा मन रे, अंजोरी। हाँ। चुन के नाम रखे बेटा। ना, हाँ। बढ़िया नाम। हाँ। अंजोरी। ना। दुनिया में नाम कमाबे रे बेटा। हाँ, हाँ। तोर का नाम हे ददा? आय? तोर नाम? मोर नाम महाराज? हाँ? मोर नाम अंधियारी हे महाराज। आय? अंधियारी। अंधियारी? हाँ। एक झन के नाम अंजोरी, एक झन के नाम अंधियारी। हाँ। तोर दाई ददा नाम नहीं मिलिस रे? खोजिस होही। अंजोरी? हाँ? ये तोर नाम अंजोरी किसे पड़िस बेटा? बात अइसन हे महाराज। कइसन हे? हमर घर माता राम मोला अंजोरी पाख में जन्म दिस। सही बात। तेकर कारण अंजोरी नाम। सही बात हे बेटा। हाँ? पहिली के सियान मन कइसे करे? हाँ। मंगल के आय त मंगलू, हाँ। बुधवार के आय त बुधारू, हाँ। शुक्रवार के आय त सुकारू, हाँ। ते अंजोरी पाख में आयस, हाँ, हाँ। अंजोरी नाम तोर सुग्घर अक ले धर दिस बेटा। हाँ, हाँ। बहुत सुग्घर अक ले नाम रखिस रे। तोर नाम अंधियारी कइसे पड़िस ददा?